बीते दिन नागराकाटा तृणमूल ब्लॉक प्रेसिडेंट मनोज मुंडा के पद से हटाई कर बाद में आज नागराकाटा चेंगमारी चाय बागान में स्थानीय चाय श्रमिक मन एगो रैली कर माध्यम से मनोज मुंडा के समर्थन जनालाई, जबकि तृणमूल का डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट किशन कल्याणी के खिलाफ विरोध प्रदर्शन कर लाई। आज हमें मनोज मुंडा के साथ में ही आज ऊपर किशन कल्याणी ठो ऊपर साथ में काली सन करला हमिन के ऊपर हमिन के जवाब लगी, काहे कि मनोज मुंडा जब हमिन के मजदूर के लगन साथ दवा थे तो हमिन हर मजदूर के साथ देवे के लिए खड़ा ही और किशन कल्याणी जे गद्दार काम करे है, इके हमिन जवाब मांग के छोड़ा। तो सवाल ये उठते है कि तृणमूल कर आपसी रंजिश कर कारण से का ई बेर तृणमूल सरकार के भारी नुकसान हो सकेल? का तृणमूल कर ई गुटबाजी कर कारण से भाजपा के कोई फायदा हो सकेल?